श्री गणेशाय नमः। इंद्र उवाच नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सूरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते ते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोस्तुते ते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते। आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योगसंभूते महालक्ष्मी नमोस्तुते ते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते ते। श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगत्स्थिते जगन्माता नमोस्तुते ते। श्री गणेशाय नमः। इंद्र उवाच नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सूरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते ते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोस्तुते ते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते। आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योगसंभूते महालक्ष्मी नमोस्तुते ते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते ते। श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगत्स्थिते जगन्माता नमोस्तुते ते। श्री गणेशाय नमः। इंद्र उवाच नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सूरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते ते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोस्तुते ते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते।
आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तुते ते स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते ते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मात्मा लक्ष्मी नमोऽस्तुते ते श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगत्स्थिते जगन्मालक्ष्मी नमोऽस्तुते ते श्रीगणेशाय नमः। इंद्र उवाच नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सूरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते ते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोऽस्तुते ते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते ते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते ते आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तुते ते स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते ते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मात्मा लक्ष्मी नमोऽस्तुते ते श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगत्स्थिते जगन्मालक्ष्मी नमोऽस्तुते ते श्रीगणेशाय नमः। इंद्र उवाच नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सूरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते ते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोऽस्तुते ते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते ते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते ते आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तुते ते स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते ते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मात्मा लक्ष्मी नमोऽस्तुते ते श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगत्स्थिते जगन्मालक्ष्मी नमोऽस्तुते ते श्रीगणेशाय नमः। इंद्र उवाच नमस्तेस्तु महामाये
श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते ते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोस्तुते ते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोस्तुते ते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते ते। श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगत्स्थिते जगन्माता नमोस्तुते ते। श्री गणेशाय नमः। इंद्र उवाच नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते ते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोस्तुते ते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोस्तुते ते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते ते। श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगत्स्थिते जगन्माता नमोस्तुते ते। श्री गणेशाय नमः। इंद्र उवाच नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते ते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोस्तुते ते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोस्तुते ते।
स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता लक्ष्मी नमोस्तुते ते श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगत्स्थिते जगन्माता नमोस्तुते ते श्री गणेशाय नमः। इंद्र उवाच नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सूरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते ते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोस्तुते ते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोस्तुते ते स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता लक्ष्मी नमोस्तुते ते श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगत्स्थिते जगन्माता नमोस्तुते ते श्री गणेशाय नमः। इंद्र उवाच नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सूरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते ते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोस्तुते ते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोस्तुते ते स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता लक्ष्मी नमोस्तुते ते श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगत्स्थिते जगन्माता लक्ष्मी नमोस्तुते ते श्री गणेशाय नमः। इंद्र उवाच नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सूरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते ते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी
कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोस्तुते ते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते। आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योगसंभूते महालक्ष्मी नमोस्तुते ते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते ते। श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगत्स्थिते जगन्माता नमोस्तुते ते। श्री गणेशाय नमः। इंद्र उवाच नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते ते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोस्तुते ते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते। आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योगसंभूते महालक्ष्मी नमोस्तुते ते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते ते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते ते। श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगत्स्थिते जगन्माता नमोस्तुते ते।